भाई अमर। बोलिए ज्योति। अरे तुम कितने अच्छे, तुम कितने प्यारे हो जी। तुम भी कितने अच्छे, कितने प्यारे हो ज्योति। सुनते हो अमर? बोलिए ज्योति। मेरी तो जी चाहते मैं आपके साथ अभी चले जाऊं जी। मेरा भी जी चाहता है ज्योति। हाँ। आपके साथ अभी चला जाऊं ज्योति। ले जाने के बाद तो धोखा तो नहीं दोगे ना? नहीं दूंगा ज्योति। मैं आपके साथ जरूर चलूंगा जी। ठीक है ज्योति। सुनते हो ज्योति? हाँ जी। तोला कइसे लागत हे? तोला कइसे कहँव राजा, मोर पादा सी लागत हे। अरे प्यार में लाज मारोगे तो कैसे बनेगा ज्योति? सुनत हो राजा। हाँ। जब ले मोर दिल में आए हो जोड़ी। अच्छा। तब ले मोर खाना पीना छूट गे राजा। अरे पगली, तू एक ही मुलाकात में खाना पीना छोड़ देगा, कैसे बनेगा ज्योति? सुनत हो जी। हाँ। जब ले मोर दिल में आहो ना, अच्छा। तब ले मोला अइसे लगथे कि मोर दिल में खुसर गे हो, तइसे लगथे राजा। ऐसे लगत हे का ज्योति? हाँ जी। सुनते हो अमर? बोलिए ज्योति। हमारे तो बहुत दिन के बाद मुलाकात हुआ जी। हाँ ज्योति। इस पहली मुलाकात का क्या